सहरा जे गलनि ते बेत लिखो। ज़ख़्मनि जे टिड़नि जी मौसम आ, तारनि जे खड़नि जी मौसम आ, दिल खे संभालियो हेल सजन शहरनि जे छॾण जी मौसम आ। ख़्वाबनि जो संभालो केरु कंदो गोड़नि जे गिलनि जी मौसम आ, गुल जे सुगंध जो ख़ैर हुजे पंछनि जे वणनि जी मौसम आ। यादनि खे अकेलो कीअं छॾियूं ख़ुशबूअ जे रुअण जी मौसम आ। ओ साल कंवारा टेक बचनि लासनि जे खजण जी मौसम आ। चूड़ियुनि जे सुरनि जी पारत अथव वादनि जे वठण जी मौसम आ। कुंजनि खे छॾियो को राज़ चुमन गूंजनि खे छॾियो आवाज़ फुटनि जेके बि चओ बस ख़ूब चओ हर सूरत खे महबूब चओ। साहिल जे बदन ते गीत लिखो, सहरा जे गलनि ते बेत लिखो। ख़ामोश रहणा कुफर पिणी ख़ुशबूअ जे चपनि ते मीत लिखो। तारीख़ न हूं अंदाज़ वठे पथरनि जे कफ़न ते नज़म लिखो। ककरनि जे हथनि ते अज़म लिखो। मेहंदी जे चटनि जी ॻाल्हि करियो, महबूब हथनि जी ॻाल्हि करियो। बदज़ोक़ अखियुनि में धूड़ विझो, मख़मूर चपनि जी ॻाल्हि करियो। बादल खे छॾियो बरसाति लिखे, साहिर खे छॾियो का ॾात लिखे। आकाश भली महताब चुमे हर प्यार ही प्यार छॾियो हर राति चुमे। पारनि जे पुछण जी मौसम आ, ख़्वाबनि खे बचायो राति खुटे। कंहिं गल जीअं का बाख फुटे, ॾींहंनि खे जलायो राति खुटे।